हरेक समाज रो एक विकट प्रश्न है हगपण, अने आपे आज वण मुद्दा माथे चर्चा करवा रहा हो। तो आप सभी ने निवेदन है कि वीडियो लास्ट सुधी जरूर थी देखजो, क्योंकि आ एक सिर्फ वीडियो नी है, आ एक बदलाव है, आ एक जागृति है। लगभग 3-4 महीना थी मैं वीडियो बनावणा चालू कीधा है। लोगों रो इत्तो अच्छो प्रेम मिलियो है कि सोशल मीडिया माथे एक पूरो परिवार बण गो है। अने जटे भी जाऊं जरे लोग मळे जरे हेंगो थी कॉमन क्वेश्चन एक ही आवे कि बच्चा बच्ची रो हगपण करने, जो वणो री मोटा मोटी चिंता रो विषय है अबे। देखो, आज री बात करूं तो हालत एड़ी है कि बच्चों री उम्र निकले री है, माँ बाप चिंतित है अने हगाई रा फैसला नी वे रिया है। देखो, अणा लारे रो कारण आपने ठा है, कारण है मोह। मोह मारा बच्चा ने अच्छो परिवार मळे, मारा बच्चा ने नोम वाळो परिवार मळे, मारा बच्चा ने पिया वाळो परिवार मळे, थोड़ो और वेट कर लो, अच्छो रिश्तो आवी। अने आ वेट करवा करवा में बच्चा री उम्र हाथ मांयती निकले री है। अने करेक करेक एड़ो भी देखवा में आयो है कि वणा लीधे बच्चा गलत कदम ले रिया है। देखो, आपे ना बच्चों ने एक अच्छी शिक्षा दे हको, संस्कार दे हको, बाकी बच्चों रो भाग्य आपे नी लखे हकता। आप आपरा खुद रा घर रो जीवंत उदाहरण देख लो। आपरा माता पिता रो जरे ब्याव हुयो तो जरे केड़ी परिस्थिति थी घर री ने हमें केड़ी परिस्थिति है। तो समय पर हगपण कराओ, समय पर निर्णय लो, क्योंकि जो समय जाए ने वो खाली उम्र लेन नी जातो, उम्र रे हाथे हाथे विश्वास भी लेन जाए रो। अने एक बात हूँ जरूर थी कहूँ कि समय पर हगपण वेवा रा जो सलू विया रा ने तो एक जो गंभीर प्रश्न है भागेन शादी वेवा रो वो ऑटोमेटिक सॉल्व हो जाएला। समाज हित में बात करवा रो प्रयत्न कीधो है, फिर भी अगर कने बात गलत लागी हुए तो माफ कर देजो। हूँ आपरो देवराज पुरोहित। वीडियो अच्छो लाग्यो है तो लाइक अने शेयर जरूर थी कर देजो अने आपरा भाई ने फॉलो करवा रो मती भूलजो। धन्यवाद।